नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ में भी फिलहाल ट्रेंडिंग में चलत हे दू दांत वाला मुसवा के, लेकिन पकड़ावत हवे 32 दांत वाला मुसवा। मामला हे जशपुर संभाग से, जिहां कोनरी धान उपार्जन केंद्र में कम से कम 20,000 क्विंटल से ज्यादा धान के हेराफेरी करे हवय अउ 6 से 7 करोड़ ओकर रकम आंके गे हे, जेमा दू दांत वाला मुसवा नहीं, 32 दांत वाला मुसवा ला धर दबोचे गे हवय। साइबर क्राइम के माध्यम से पकड़ा हे, काबर ए मुसवा ह ये बिलल, ओ बिलल, ओ बिलल, ए बिला, आगे बिला, पीछे बिला, डेरी हाथ डाहन बिला अउ राइट डाहन बिला, सब बिला म खुसरत रहिस, लेकिन तभो ले कइसनो करके पकड़ परिस मुसवा ला 32 दांत वाला। अउ एकर ऊपर बीएनएस के धारा 61, जेमा संगठित अपराध, तेमा पांच-छह झन मिल के करथे, तेकर बर लगाथे। 318(4), मतलब जानबूझ के करे, तहू धारा लगे, 320 हेराफेरी वाला। एकर मुख्य आरोपी रहिथे फरार हवे। तो आप मन का कुछ सोचथा ये 32 दांत वाला मुसवा के बारे में, कमेंट करके जरूर बताओ। का ये 32 दांत वाला मुसवा कोनो अभी सरकार हे वर्तमान में आएं बाएं ते त नहीं पाले होही का? आप मन कमेंट करके जरूर बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।